ईरान पारां पाकिस्तानी हवाई हदन की भनकड़ी हमले ते पाकिस्तान की मज़म्मत। ईरानी सिफारतकार परडेई ऑफिस तलब। एहतजाज रिकॉर्ड परडेई ऑफिस की तर्जुमान जो चवण है त ईरान चिड़ ॾियारींदड़ हवाई हदन की भनकड़ी कई ऐं हमलो कयो। हमले में 2 मासूम बाड़ियूं मारिजी वयूं ऐं 3 ज़ख़्मी थी पयूं। पाकिस्तान की ख़ुद मुख्तियारी की भनकड़ी कंहिं भी सूरत में क़बूल न कई वेंदी। संगीन नतीजा निकिरी सघनि था ऐं अहिड़नि नतीजनि जो ज़िम्मेवार ईरान हूंदो। पाकिस्तान तेहरान में ईरानी परडेई वज़ारे जे लाॻेपियल आला ऑफिसर वटि सख़्त एहतजाज रिकॉर्ड करायो आहे। मुल्क के मुख़्तलिफ़ शहरनि मां ग़ैरक़ानूनी तौर तरसल अफ़गान शहरियुनि जी वतन वापसी जो सिलसिलो जारी। औरतुनि ऐं ॿारनि समेत वधीक 616 ग़ैरक़ानूनी तौर तरसल अफ़गान शहरी पंहिंजे मुल्क मुंतक़िल। हिन वक़्त ताईं मजमूई तौर 4,59,545 अफ़गान शहरी पंहिंजे मुल्क वञी चुका। गज़ा में इसराइली जारियत घटिजी न सघी। वधीक 132 फ़लस्तीनी शहीद, केतिराई ज़ख़्मी। फ़लस्तीनी अवाम ॾुकार ऐं बीमारियुनि खे मुंहुं ॾियणु लॻो। अमरीकी सेनेट में इसराइली कार्रवाइयुनि जी जांच लाइ करारदाद ते वोटिंग अॼु थींदी। करारदाद अमरीकी सेनेटर बर्नी सैंडर्स गुज़िरियल महीने पेश कई हुई। ठहराव जे मतन में चयो वियो त गज़ा में इसराइल जी आलमी कानून ते अमल करण जी जांच कराई वञे। अमरीकी कानून इंसानी हक़नि जी भनकड़ी कंदड़नि खे फ़ौजी इमदाद ॾियण खां रोके थो। हारनि जे हक़नि लाइ जाखोड़ींदड़ शहीद फाज़ल राव जी 37वीं वरसी मल्हाई पई वञे। राहुकी में पीपल्स पार्टी तरफ़ां अॼु जलसो थींदो। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी, अॻूणो वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह ऐं ॿिया अॻवान जलसे खे ख़िताब कंदा। अदबी कॉन्फ्रेंस में अदीबनि ऐं शाइरनि तरफ़ां फाज़ल राव खे लफ़्ज़नि जी भेटा पेश। मौसीक़ी जी महफ़िल में फ़नकारनि तरफ़ां सुरनि जी वर्खा। जीएस सिंध हलचल जे बानी जीएम सैयद जी 120 सालगिरह मल्हाई पई वञे। सन में दरिया वारे बंगले ते सूफियानी राग रंग जी महफ़िल। एसयूपी सरबराह सैयद जलाल महमूद शाह, सैयद ज़ैन शाह, रोशन बुर्डे, डॉक्टर नियाज़ कालानी ऐं ॿियनि जी शिरकत। फ़नकारनि तरफ़ां सुरनि जी वर्खा। सालगिरह जे मौक़े ते सैयद जीएम जी फ़िक्र ऐं नज़रिए सां वाॻियल मुख़्तलिफ़ धड़नि तरफ़ां जलसा रथियल। हैदराबाद में पुलिस पारां मुक़ाबले दौरान हिकु फोरू खे मारण जी दावा। पुलिस जो चवणु आहे त मार्केट थाणे जी हद डॉक्टर कॉलोनी वटि मुक़ाबले दौरान हाशिम अवान नाले ॾोहारी मारिजी वियो। साथी फरार। लाश अस्पताल मुंतक़िल। फरार ॾोहारियुनि जी गिरफ़्तारी लाइ इलाइक़े जी नाकाबंदी। मुल्क जे मैदानी इलाइक़नि में कोहीड़ो बरक़रार। मुख़्तलिफ़ मोटरवेज़ ट्रैफ़िक लाइ बंदि। M3 फैज़पुर खां दरखाना, M2 लाहौर खां कोट मोमिन ताईं बंदि, M4 शेरशाह खां फैसलाबाद ऐं M5 शेरशाह खां ज़ाहिर पीर ताईं भी बंदि आहे। ऐं पाकिस्तान न्यूज़ीलैंड खां T20 में सीरीज़ हाराए वियो। न्यूज़ीलैंड T20 में पाकिस्तान खे 45 रन्सुनि तां शिकस्त ॾेई छॾी। 225 रन्सुनि जे हदफ़ में पाकिस्तानी टीम 7 विकेटनि जे नुक़सान ते 179 रन्सूं ठाहे सघी। बाबर आज़म 58 रन्सुनि जी इनिंग्स खेॾी। मोहम्मद नवाज़ 28 ऐं रिज़वान 24 रन्सूं ठाहियूं। न्यूज़ीलैंड जे फन एलन 16 छकनि ऐं 4